हम आ गेलियो देहात वाला बिलू मगहिया भाषा में देने वाला वीडियो में पूरा माई से मजा आते एकदम लास्ट तक बनल रही एकदम। काहे आशीष भाई एकदम गोसानी छोड़ी के 76 बनले हैं कुछ करल को ओ तो 5 गो पटाए के बात कहते हैं आशीष भाई। ठीक होएगा वो हम अनियो भी रात भर ऐसे चाप के सोते। टेलर देखावा आशीष भैया तो तू रात वाला फिल्म दिखा दे दीवा बुता के हो। 5 गो ने 10 गो पटावा आशीष भैया उस सरलाही के बहुत घमंड हो गए है। देखी गया सरलाही आशीष भाई निकल गलो 5 गो पटावे ले जूता चश्मा लेके। वाह आशीष भैया बुलेट तो बहुत मस्त हो, 5 गो कोई 10-10 माल पड़ता छोड़ सरलाही के। इस सब लौड़ा पछताए वाला आशीष भाई अपने 10 भत्ता रखा हो। एक ही बात वाला लौड़ा तू आशीष भाई एकदम रेले हिंद तो आगे बोल हो इसे तो 10 मरावे ला है छोड़े में कोई फर्क पड़ता। कैसे घमान तोड़ में आशीष भैया जल्दी बताओ तो आगे। लौड़ा के बात बोले थे आशीष भाई माथा पकार नहीं लौड़ा आगे बोल। दूसरे पटाए में फायदा आशीष भैया ऐसी ही सरल भूख लगलो देखे हमरा। कहाँ जा रहे हो आशीष भैया पूरा दौड़ल बलवा उड़ाते हो। ओ तो नहीं की मलस में आशीष भैया तो चैनल सब्सक्राइब कर मगे अभी लोग गान मार के।